ओम सतगुरु प्रसाद। भगवान जी अमृतवाणी हली। पाप करण खे पाप चयो वेंदो आहे, लेकिन पाप लिकाइण खे महापाप चयो वेंदो आहे। इन करे सत्यवादी कोई भी पाप न करे सघंदो आहे। जॾहिं अग्नि अर्थात बाहि पूर्ण रूप सां प्रज्वलित अर्थात ॿरी वेंदी आहे, तॾहिं लकड़ियुनि खां धुओं बिल्कुलु बंदि थी वेंदो आहे। जॾहिं दिलि साफ़ हूंदो आहे, तॾहिं पाप जी कारहं बिल्कुलु न रहंदी आहे। दिलि जी सफ़ाईअ जे कारण एतिरो मां निडर थी वियो आहियां कि दुश्मन खां बि न ॾकंदो आहियां। जॾहिं मां स्वच्छ आहियां त मूंखे सभिनी में मूंखे सफ़ाई अर्थात स्वच्छता ॾिसण में ईंदी आहे। मंदिर में भटकण सां परमात्मा न मिलंदो आहे। मन जे मंदिर अर्थात मन जे अंदर जी वञी करे निहारे ॾिसो त भॻवानु उते ई वेठो आहे। ओम